अरे, मन्नै तेरे तै कितनी बार कह राख्या है अक मेरे काम के टेम पर तू फोन ना मिलाया कर, फेर भी टीसे ना साला उसे टेम पर फोन खुड़कावैगा। के यो मेरा काम नी चालण देण की कसम खा रह्या है? ओ, मेरे फोन मिलाण तै जितनी तेरे काहली बण रही है ना, उतनी काहली तो म्हैस कै ब्यांदड़ी भी कोनी बणदी होगी। आज तो छोड़ दिया है तन्नै काम सिखाया मेरे तीजा तै। जै आग्गै तै मेरे पै हाथ ठा दिया ना, तो पीजीआई में पहुंचे बिना जान नहीं बचेगी। मेरे फोन मिलाण तै कौन सा कारोबार में ओले पड़ गए तेरे? ओले कोनी पड़े, बांगड़ पड़े हैं। अर वो भी इसे करड़े, दो लाग दिए म्हैस म्हैस के, झोटा भी दूध देण की हाँ भर ले। मैं साला का उड़ै तै बच के कुकर आ गया। सारी रात मेरै तो इसे बात की टेंशन रही है। मन्नै ना मेरे जीवन में 17 चोरी कर ली, अर उनमें तै 10 चोरी सिर्फ तेरे इस फोन मिलाण के कारण नाकामयाब रही हैं। छह चोरियां में सिर्फ मेरी गलतियां के कारण नाकामयाबी मिली है। सामान देखण खातर फोन चासूं था अर गाणे बाज गए ज्यां तै। तेरे धोरै फोन मिलाण की मन्नै तनखा कोनी मिलदी, किमे जरूरी काम था, ज्यां तै फोन मिलाऊं था। थारे घरक्यां खातर तू ए जरूरी कोनी। 9 महीने हो लिए तन्नै आए नै, आज लग भी उननै फोन मिला के न्यू बूझी है, जी होया अक मर लिया, तो तेरे काम के जरूरी होंगे? तेरे कित्ते नै एटीएम में रुपये कोनी फंस रहे थे, तन्नै मेरी चोरी की गोभी खोदणी थी अर वा दी खोद। ताले तुले तोड़ के ना सारे काम हो लिए थे, बस अलमारी में तै सोना सोना ठाणा था। फिर? फिर तन्नै फोन कर दिया रे, आग ले के लट्ठ उठे कूणां में तै। ले, क्यों बिना 5-7 किलोमीटर चाली गरम हो रहा है? इसनै पढ़ के बता, मन्नै तेरे धोरै फोन गलत मिलाया था कि सही? चोर के साथ शादी करनी है, इसलिए स्वयंवर रचा जा रहा है। नियम व शर्तें। चोरी सबसे अनोखी होनी चाहिए। जिस चोर ने सबसे अलग व अनोखी चोरी की होगी, उसी के साथ शादी करूंगी। अरे, या बात तन्नै मेरे तै काल क्यां तै कोनी बताई? और वो फोन मन्नै सात जन्म पहले मिलाया था, या बात बताण खातर तो फोन मिलाया था। मखा, आज लग कोई अनोखी चोरी नहीं करी होगी ना, आज रात नै वा करके नै तड़कै स्वयंवर की तैयारी कर लेगा। ओहो, फिर तो तन्नै सही फोन मिलाया था भाई। तू चिंता ना करे, 17 चोरियां में तै एक चोरी बेशक कामयाब होई हो मेरी, पर वा एक चोरी मन्नै बटेऊ बणावैगी। चल, उसनै घर तै लेके ना स्वयंवर में चालांगे। चल। हाँ, के नाम है भाई? अंकित जी। ओ चोरो, थारी एंट्री हो ली। ओ पीलिया का साडू, चोर किसनै कहवै है? थामी नै। के बात, सो कोनी? नहीं हो तो पहले बता दियो, इब थारा स्वयंवर तै बाहर लव लेटर सा मारूंगा बगा के। सां, चोर सां। सो तो आड़ै कुर्सी पे बैठ के, के कन्यादान लिखोगे? पूरा लाइन में ला के एंट्री करवा लो। चल रे, हो ली तेरी एंट्री, बैठ जाके। हाँ, के नाम सै तेरा? रवि कुमार। नाम कै आगै कुमार लगाइए, थारै घरां तूड़ी आला में बैठ के, आड़ै चोर लागेगा। रवि चोर। कै चोरी कर ली? 32। देख के राजी हो के बतावै सै, जणू नाचण आलियां नै 100 का देवै सै। मेरी बात सुण, आड़ै सिर्फ एक बै एक चोरी के बारे में बताणा सै, कदे सारी चोरियां की गठड़ी सी खोल के बैठ जा। चल। हाँ, तेरा के नाम सै? रविंद्र चोर। तेरे नाम के पाछे कुमार कोनी, तो चोर पहले लागेगा। चोर रविंद्र। भाई, तू यो बार बार में चोर कह के नै म्हारा अपमान ना करे। हमी नै बेरा है, हमी चोर हां, पर कोई दूसरा म्हारे तै चोर कहवै है ना, तो म्हारी छाती के ऊपर को गरड़ा फिरै सै। चोर नै चोर नहीं कहूंगा तो और के राजा साहब कहूंगा? जै इसा ए अपमान तै डर लागै था, तो ये 32-32 चोरी करणी के बूझां में लिकड़ रही थी? एक दो चोरियां में सम्मान मिलण आला रास्ता पकड़ ले रे। मेरी बात सुण, आड़ै घणा क्रांतिकारी पाकण की जरूरत कोनी। डायल 112 1.5-1.5 किलोमीटर दूर खड़ी सै, एक के फोन में सारां के जेल में काटड़े से रुकवा दूंगा। चोर भाई, तू बोलबाला एंट्री करवा ले नै, मुश्किल तै किते चोरां की बूझ होई सै, क्यूं उल्टी जिद्दी ला के इस बूझ का नाका हा तोड़ै है? मन्नै इस गैल जिद्दी ला के नै किते ना आज तक पे बैठना। मैं तो इस तै एक राय दूं था। ओ भाई, मन्नै तेरी राय की जरूरत कोनी, या भी किते तै ठा के ल्याया होगा। क्यूं मन्नै भी जो नाम लेण में स्वाद आवै सै, वो ही बणावै है। ओए, जा बैठ जा, मैडम आगी। आप सबको राम राम, नमस्ते। किसी को आणे में कोई दिक्कत तो नहीं हुई? ना जी, आण में कोई दिक्कत कोनी होई। दिक्कत नै तो आड़ै पाछै गेटवा पकड़या है ना म्हारा तो। इस स्वयंवर के गेट पे पां टेक दिए, इसनै म्हारे तै चोर चोर कहणा शुरू करया था। इतना अपमान तो मैडम जी म्हारा चौकी थाणे में भी कोनी होंदा, उड़ै भी चाह पाणी की बूझ ले हैं, पर इस हरामजादे नै यो चोर शब्द हटाए बिना एक भी बात नहीं बूझी म्हारे तै। चोर नै तो चोर ए कह्या जागा, इसमें इतना कड़िया मजाजा लागण की के जरूरत सै? अर चोर शब्द तो मन्नै इतना प्यारा लागै है, जितनी भैंस नै बिंदोळ आली छानी। जब्बे तो इन चोरां म्ह तै आज एक चोर नै मैं अपणा पति बणाऊंगी। एक बात बताओ जी, चोरां कै सब लठ मारै हैं, गाल बकै हैं, जेल में पकड़वा दे हैं, नफरत करै हैं, पर यो चोरां तै ब्याह करण का आइडिया आपके दिमाग में कुकर आया? आप चोरी आली लाइन में बैरिकेडां तोड़ के गलत बड़ गए। आपने तो पत्रकार होना चाहिए था। मजाक करूँ हूँ, पर आपकी शक्ल नै देख के तो नू लागै है, अगर पत्रकार होंदे तो चोरी आली बात करदे, ज्यूकर इब चोर होकै पत्रकार आली करण लाग रहे हो। देखो जी, जब तै मन्नै होश संभाला है, मन्नै अपणे दिल का चोर एक चोर ती ए मान्या है। चोर का दिल बहुत साफ हो है, ये कदे झूठ नहीं बोलदे। पुलिस के दो डंडे लाग दिए, इस जन्म की नहीं, पाछले जन्म की भी सच्चाई बता दे हैं, हमने कितनी चोरी करी थी। अर जितनी सच्चाई इस महकमे में है, उतनी सच्चाई और कोई से महकमे में कोनी। ज्याए तो मन्नै एक चोर तै ब्याह करण का फैसला लिया है। ओए, चुप हो जाओ, लाग्गे ताड़ी बजाण। इसा तो हमनै कोई प्रधानमंत्री इनाम देवै सै? जै ज्यादा शोर करोगे ना, तो पुलिस आ जाएगी। सुणो सारे, यो मेरा तीसरा स्वयंवर है। दो स्वयंवर मन्नै शहर के पास करे थे। उड़ै तो पुलिस की गाड़ी जाती, सायरन बजांदी, सारे चोर डर कै नै भाज गए। नू सोचे, सारे कट्ठे करके फंसवा दिए, ज्याए तो मन्नै कैंसल करणे पड़ गए। आप चिंता ना करो जी, इस स्वयंवर नै कैंसल कोनी होण द्यां। आपनै चोर की बहू बणा के छोड़ांगे। पुलिस की गाड़ी के, चाहे आड़ै पुलिस का रेडवा भी आ जियो। करो शुरू यो बटेऊ बणाण आला प्रोग्राम। नंबर 1, अंकित कौन सा है? मैं हूँ। इतना हंगा लगा के बोलण लाग रहा, चोर सै, चौकीदार कोन्या। जा मैडम धोरै, अपणी एक अनोखी चोरी के बारे में बता। मैडम जी, मन्नै या गुट्ठी चोरी करी सै झोपड़ी में तै। और तो सुनार की दुकान में चोरी करै हैं, कोई घर में चोरी करै है, पर तन्नै झोपड़ी में चोरी करी। शाबाश, यो तेरा चोरी करण का अनोखा तरीका तो है, पर अनोखी चोरी कोनी। रिजेक्ट है तू। रुको जी, फिर तो आपनै एक चोरी और दिखाऊंगा, वा जरूर पसंद आओगी आपकै। ओ स्पीकर है ना साला, बोलता क्यां तै कोनी रहा तू? एक चोरी पसंद करण की बात होई थी, 70 चोरी पसंद करण की बात कोनी होई। यो तो बहू लेण का मारया सांझ लग नुए लाई रखेगा। अक रुको जी, एक चोरी और दिखाऊंगा, एक चोरी और दिखाऊंगा। इसनै बाहर बगा के मारां आड़ै तै, आड़ै खड़्या होकै के यो आंख्यां में दवाई घाल देगा। ओए अंकित, तू स्वयंवर तै बाहर हो लिया, चल आड़ै तै। रुक रुक, एक और दिखाण दे, माँ कसम पक्की पसंद आओगी। ओए, इस रिकॉर्डर नै तो बस पेन पेन चलाणा आवै है, यो ऊपरला काम आप ही नै संभालणा पड़ेगा। चल, पकड़ के इसकी गुद्दी, खराब सब्जी की ढाळ इसनै बाहर बगा के मार खत्ती पर। चल। ओए, चल। भाई, या चोरी दिखाण दे, और कोन दिखाऊं? या चोरी दिखावैगा, जब्बे तेरा बाडसा तोड़ांगे। चल, हंगा ना दिखावै, जै इन्नै म्हारे आला हंगा दिखा दिया नै, डॉक्टर तेरे एक्सरे उल्टे सुल्टे करके देखेगा। भाई। चल, आ ले, चल। ये इसे इसे प्रोग्राम नै नू ठोडी पै टेकण तै कोन चाल्या करैं। दो चार म्हारे बरगे भीड़ का नू तरबूज सा पाट कै बगाणिये भी होणे चाहिए। अगला नाम बोल, नू कर रह्या मुंह नै। इसी छोरे की शकल तेरे में कोन मिलती। रुको रे, मेरी इजाजत के बगैर यो के होण लाग रहा है? रुको मैडम जी, आपनै बोल के मूड खराब करण की कोई जरूरत नहीं है। इसा इसा का हमें नै बेरा है, कुकर पायां में पड़ के नाक रगड़्या करैं। यो कोई सरकारी प्रोग्राम कोनी जो तेरी इजाजत की जरूरत पड़ेगी। स्वयंवर है, आड़ै ब्याह करण आली राजी अर ब्याह करण आला राजी। तू तीसरा तेली कौन है बीच में फासले तोड़निया? ओए, यो मन्नै कोई पुराणा चोर दिखै है। इसका ना अपणा तै पहले नंबर नहीं लागणा चाहिए। नहीं यो इसनै ब्याह कै नै अपणी मंडी बणण आली बात पै मोहर लावैगा, अपणा तै अनोखी चोरी करी पावैगा पक्का। अरे, इसकी चोरी तो पसंद आ जाएगी, इसकी शकल तो पसंद कोनी आवै। देखिए, इसकी शकल देख्या पाछै बन्या पान खाई थूकणा पड़ै। अरे ओ रिकॉर्डर, इसका नंबर नै म्हारे तै आगै ना ला दिए, नहीं किसे और की जगह इस कुर्सी सुधा यमराज आला साधन पै बैठा पावैगा। अरे, तू इतना बूढ़ा हो रह्या, आपे ना मर जाएगा। ब्याह करवाणा जरूरी सै? यो गुस्सा दिखै सै, जै एक कड़ में मार दिया ना, कड़ में गुफा बण जागी। मैं ब्याह करण कोनी आया, ब्याह रुकवाण आया हूँ। इस उम्र में तेरे पै पेशाब की हाजत कोनी रुकै। सवारी आली गाड़ी की ढाळ 15 चक्कर काटणे पड़े बाथरूम के। ब्याह रुकवावैगा यो घिसोड़ा ठेकर। जा चल्या जा। क्यूँ चोर तै मन्नै खूनी बणा के नै मेरे ब्याह आले फरमान कैंसिल करवावै है? देख ले बेटी, तू इसे आदमी के लिए ब्याह करणा चाहवै सै, जिसकै खुद की तो इज्जत सै ही नी, अर दूसरयां की इज्जत का खुद आली इज्जत तै भी तगाजे तै बक्कल सा तार के बगावै सै। ओहो ससुर जी, गलती होगी, माफ कर दो। ओए, तम भी पां ले लो इसके, इसका आशीर्वाद बिना बहू कड़ै है, बहू की लिपस्टिक भी कोनी आवै। ल्यो। ए, ए, परां हो, आ गया सौदा। काल ए गंगा में नहा के आया सूं, क्यूँ मेरे पैरां कै हाथ ला के अशुद्ध करो सो? बेटी, इस्से दिन खातर मन्नै पढ़ा लिखा के इतनी बड़ी करी थी। सारे महाराजां नै छोड़ के, नौकरी आले पढ़े लिखे लड़क्यां नै छोड़ के, इन चोर उचक्के गेल्यां ब्याह करेगी। एक किमे तो मेरे बारे में सोच लेंदी, क्यूँ मेरे नाम नै किश्ती की ढाळ डबोण लाग रही सै? सोचणी तो तन्नै थी बाबू, रोज दूसरे दिन अली बाबा 40 चोर आली फिल्म दिखांदे होड़ी। जै तो मन्नै बचपन तै चोर पसंद है, इसमें मेरी के गलती है? गलती नी सै तो ये अवार्ड लेण के काम भी कोनी। अपणे परिवार में कोई फौजी बटेऊ सै, कोई क्लर्क सै, एक को बूझेगा तो मैं के बताऊंगा कि म्हारा बटेऊ चोर सै? एक किमे तो सोच लेंदी। सोच ली बाबू, तू आड़े बैठ जा, 2-3 घंटे में स्वयंवर खत्म हो जाएगा, फिर आशीर्वाद दे के ही जाइए। बेटी, इब बड़ी मेरी उम्र कोनी रह रही, नी आशीर्वाद भी दे के जाऊं रे, लठा गेल ऊपर जाण का। मन्नै सोची थी खूब धूम धड़ाका तै छोरी का ब्याह करिए, लोगां का कई लाख का कन्यादान घाल राख्या सै, वो इब उल्टा कुकर आवैगा? बात सुण ससुर जी, कन्यादान का मारया ब्याह में बादल बण के बरसण की कोई जरूरत नी है। मेरै तो इब समझ में आई है, तू ब्याह का मारया नी, तू तो कन्यादान का मारया रुदन मचा रह्या है। तेरा कन्यादान नै हम ही उल्टा दिवावांगे। ओए, रुपये इकट्ठे करो, करो। देख्या बाबू, नू मन्नै चोर बिरादरी पसंद है, नू मैं इनमें तै एक नै अपणा पति बणाणा चाहूँ हूँ। इतना तावळा कोई घर कुणबे का आदमी फैसला कोनी करै। चा पीवां अर उठ ले रे। इननै देख, सैकंडां के हिसाब तै तेरा कन्यादान उल्टा देण का फैसला कर लिया। बात सुणो रे, ये रपिये नै यो बुड्ढा ब्याह होण दे ज्यां तै इकट्ठे करां हां, अर जोण से का भी ब्याह इस फुलझड़ी गेल हो ज्या नै, ये रपिये उल्टे दिवाण की जिम्मेवारी भी उस्से की है, ध्यान रखियो। उल्टे जरूर देणे हैं भाई, मन्नै तो काल आली चोरी में तो एक भी रुपया कोनी बरत्या है। मैं तो किसे पै उधारे ल्याया था, अगली चोरी में देण की कह के। लो ससुर जी, कन्यादान आले। ये तो थोड़े सै, दो बैगां में भी कोनी नोड़े, इतने रपिये घाल राखे सैं मन्नै। इन रपियां में तो 2 साल तक जड़ै फेटूंगा, हलवाई उड़ै गाळ देगा। बाबू, जितने भी मिले हैं, भगवान का प्रसाद समझ के गोज में घाल ले, नींद तै भी जागा। इब बोलबाला बैठ के प्रोग्राम देख ले। हाँ, प्रोग्राम नै तन्नै बड़ी कटरीना बुला राखी सै आड़ै, नरे चोर उचक्के कट्ठे कर राखे सैं। अगला जाओ रे। रवि कुमार चोर। अरे ओ घोंसले ना साला, मेरा नंबर सारयां में आखिरी में क्यूँ ला रख्या है? मैं उम्र में अर चोरी आले एक्सपीरियंस में इन सारयां तै बाध सूं। मेरा नंबर आवैगा ना, इतणै तो इनका कोई सगा बटेऊ बणन का नंबर आ लेगा। उम्र अर एक्सपीरियंस के हिसाब तै नंबर कोन लगा राखे, जो जितनी फालतू चोरी कर रह्या सै, उस हिसाब तै लगा राखे सै। तू कर रह्या 17 अर यो कर रह्या 32। तू आगै नै हो ले, आड़ै खड़ा होके के सीप आले ताश देखै सै। मैडम, मन्नै एक साइकिल चोरी कर राखी है, जो बिना पैडल मारी चालै है अर ना पंचर होंदा उसमें। वाह, इब लग सारे चोरां में तेरी चोरी सब तै बढ़िया लागी। दिखा साइकिल कित सै? यो तो मन्नै बाजी मारदा दिखै है। जै तेरे पै किमे लिकड़े सुए ठोके जां नै, तो ठोक दे, नी बहू तो गई पड़ोस में। साइकिल तो अच्छी है, पैडल भी नहीं मारने। किमे अच्छी कोन जी, चार्जिंग आली साइकिल है या। अर जब चार्जिंग आली में भी माणस पैडल मारेगा, तो इसका मतलब सारे पागलखाने भरे पड़े हैं। जाए तो अगला सरकारी स्कूल आले बाळकां की ढाळ बाहर हांडण लाग रह्या है। अर रही हवा आली बात, तो यो नै खराब 12-13 टीप इसके भीतर ठोक रह्या है। नू बताओ ना, हवा की के जरूरत रहगी? मैडम जी, यो झूठ बोलै है। मेरा आपके साथ में ब्याह नहीं हो जा जाता है। मेरी एक एक बात साची है, चाहे आप झूठ साच पकड़ने वाली मशीन में फंसा के देख लियो। रिकॉर्डर, के विचार है इस बारे में? कौन सा सच बोलै है? अक प्याऊ पै धरे होड़े गिलास की ढाळ दोनों झूठे हैं? मैडम, इस बात का फैसला कर दियां टाइम लागेगा। एक बार इसकी चोरी और देख लो, जै इसकी बढ़िया पागी तो इसकी बिना पैडल वाली साइकिल धरी रहेगी, आपां नै के लेणा सै। ठीक है रवि कुमार चोर, तू पेंडिंग में है, माला फेर ले, कदे इसकी चोरी तेरी चोरी तै बढ़िया नी पा ज्या। मैडम जी, मेरा बटुआ चोरी हो गया। हैं? बटुआ, बटुआ के, मेरा फोन भी चोरी हो गया। तन्नै नू बेरा, आड़ै नरे चोर आवैंगे। बटुआ के तू आड़ै चालती छोरियां नै 10-10 के नोट देण खातर लेके आया था, अर जब ले आया था तो अपणे सामान का ध्यान रखा कर। मैं तलाशी लूंगा मैडम, पक्का इन दोनों पाऊंगा। बात सुण रे रिकॉर्डर, देख, मन्नै तो इस बात का बेरा कोन्या था अक तू बटुआ अर फोन ले रह्या है। हाँ, जब बेरा होंदा ना, फेर बटुआ अर फोन मेरे पै जरूर पावै। अर जै तन्नै इसकी तलाशी लेणी है ना, तो लत्ते लत्ते नी, इसकी खाल तार के लिए, बड़ा शातिर चोर है यो, 32 चोरी कर रह्या है। अर मेरे तै हिसाब 12 का दे राख्या है इसनै। तू तो मेरे पै शुरू दिन तै ही जळै है, कदे तेरे तै बड्डा चोर नी बण ज्या। लोगां कै घरां बड़ण का तो पूरा ज्ञान दे राख्या है, चोरी करके बाहर लिकड़ण का 20% भी ज्ञान नी दिया के इसके दिमाग में कीड़े पड़े थे। ले ले तलाशी, दो टूटोड़ी बीड़ियां तो फालतू किमे पा ज्या तो। इस पर तो कोनी मैडम। फिर जिन पै था वे तो जा लिए, तेरा फेर समाधान करूंगी। एक भाई आखरी चोर नै घाल। यो के घालेगा? जै इसा यो घालणिया होंदा ना, तो ये और बैठे थे टिक्का कराणिये बटे, वा ए ढाल कुर्सी पै जची जब घाल रे। मैं तो अपणा आपे चल्या जांगा, कोनी तेरी सिफारिश की जरूरत। यो है मैडम जी चक्कू, चक्कू एक है, पर काम 5, 10 कितने करवा ल्यो। यो तो है, जब किसे की सुंडी में पोणा हो ना, जब काम दिया करे। अर यो साग काटणा हो, मुर्गा काटणा हो, जब काम देता है। अर यो पत्थर घिसाण दिए डाढी नै इतना सुथरा बणावै है, 15-20 दिन लग ज्या करै, अंधेर लाग्या पाछै चांद नी दिख्या करै ना, नू डाढी में एक भी बाल नी दिखेगा। या इतनी अनोखी चोरी तन्नै कुकर करी? ओहो, कुकर के, मेरा तो चुटकियां का खेल है। पूरी उम्र मन्नै चोरी ए करी है, और के मैं बात बणाया करूं? मन्नै तो पैदा होया था ना, जब भी दाई की आंगली में तै गुट्ठी काढ ली थी। चोर तो तू कितना बड़ा है, यो तो देख लिया हमनै। चोरी में कोई अवार्ड कोनी देंदी सरकार, नहीं तू तो मर नी ले इतणे दूसरे का नंबर ए कोनी लागण दे। चोरी कुकर करी, वा बात बता। क्यूं सण बाटणिया जेवड़ी बधाया करै, नू बात नै बढ़ाण लाग रह्या है। सुणो भी चोरी की, ये 1.5 साल पहले की बात सै। मैं बड़ गया जी एक घर में, अर नू कोडा कोडा हो कै ना एक बुढ़ले की खाट धोरै को आगे बढ़ण लग गया। इतणा में गेल तै आ कै ना बुढ़ले नै एकदम मेरी नू पकड़ ली नाड़, अर नू बोल्या, "कौण है रे?" मैं नू दो चार बार भोंस कै ना, "वाऊ, वाऊ।" मखा, "टॉमी कुत्ता।" या सुणदे ए बुढ़ला नू बोल्या, "ओहो, तू तो अपणला ए है।" उसनै मेरी नाड़ छोड़ दी अर जाकै नै वो खाट पै सो गया। फेर मैं गया एक कमरे में, उड़ै एक नै जमा नू भूंडी सी टेची धरी थी, जणू वा भी मेरी ए बाट देखण लाग रही थी, अक कोडा नै आवैगा रे। उसकै जी एक जरोड़ा ताला लाग रह्या। मन्नै छो में आ कै नै दो चार बार नू कही थी, मखा, "ओहो, यो तो ताला लाग रह्या है, के करूं?" या सुणदे ए बेचारा वो ताला भी खुल गया अर मैं यो चक्कू ठा ल्याया। बाबू, यो सारा कांड तेरी गलती के कारण होया है। आड़ै गुद्दी छोड़ण की गलती ना कर दिए, पकड़ ले। 1.5 साल हो गया चौकी थाणे के चक्कर काटदे नै, डीएसपी, एसपी सब तै फेट लिए, पर किसे पै यो चक्कू नी टोह्या गया। फेर आखर में मन्नै हार कै नै यो चोरां का झूठा स्वयंवर रचणा पड़्या। अरे, एक चक्कू खातर इतना पंगा रचण की के जरूरत थी? 1000 रुपया का इनाम टेक द्यो रे, मैं उल्टा ए ना आगे धर जाऊं थारे, हैं? जब तै मन्नै यो चक्कू चोरी करया है ना, इसनै मेरे 5 पीस्यां का भी फायदा नहीं करया है, 5 पीस्यां का। जब का नू ए कोमा में जावड़े की ढाल पड़्या है। तन्नै तो इसकी कीमत का कोनी बेरा, पर देश के 200 आदमियां नै तो इसकी कीमत का बेरा है। इनाम टेके पीछे तू के बेरा किसनै पकड़ा दे आ? 1000 तै 100-200 के ऊपर का लोभ में। यो चक्कू पृथ्वीराज हर के खानदान नै दिया होड़ा है, युद्ध जीतण की खुशी में, मेरे दादा का दादा तै। आज मार्केट में इसकी कीमत 70 लाख तै भी ऊपर है। इब आगी समझ में, यो स्वयंवर क्यूं रच्या था मन्नै? हाँ, आगी, मेरी देही जोड़न खातर। मैं भी चालूं अपणी साइकिल पै, तू तेरी बहू नै लेके कार में आ जाइए। और बण ले बटेऊ।